तो सबसे पहले डालती हूँ मैं प्याज। तेल is not गरम ठीक से, but still it's okay. And then प्याज को धीमी आंच में 2 मिनट के लिए पकने दें। गाइस हम टमाटर लेवे जा रही, लेकिन हमार प्याज तब तक ले रोंगो हो गया, लेकिन कोई बात नहीं, एकरे में बना चालू करब होई देखबा ठीक से होई। तो ओकर बाद हम दाल डाली, प्याज डाली और लहसुन के डाली, काट के कटल रहे बस उके डाली। तो इके थोड़े पके देवाब। तो तकरीबन कितने मिनट लाल होवे तक पके देवा, मिनट के नहीं देखबा होई, बेस से देखा होई। गाइस तो हम तो इन मन के बिना देखा ले डाल देली टमाटर और इके बेस से चलाक होई होके होई, बुझला कि नहीं बुझला। फिर इकर में डाल देवे खो थोड़े सा नमक स्वाद के अनुसार। उकरे बाद जल्दी जल्दी करा हो। नमक डाल दे ही होए हम। गाइस हमके सादरी बोले थोड़े थोड़े आवेल सीखेले, नी बोलबा कि के तो बोले हो नहीं आवेक, फिर भी बोले बोला थे ऐसा कही के ठीक है। तो एखन इके बेस से भुंजाए देवे से पहले थोड़े सुन हल्दी डाल देवा थी मोर। चाकर पाउडर, लाल मिर्चाई, सुपट मजा लागेल। कहियो खाए हा तो बताबा नीचे कमेंट करके होई। और इके भी चलाक चली नहीं चलाबा, इके भी चलाबा बेस से होई। फिर इके थोड़े देरी पके देवा। हमार ढक्कन के देखबा, देखा इतने सुंदर चुटके से बेस ले, लेकिन मुरु बेस काम करेल। के पाके देवा थी एखन होई। हे भगवान, मरचाई के तो डाले के भुला गेली, एखन डालती होई। गरम मसाला रे बेसी जलाए के लग करे बाबा, कोई नहीं हम के है खाए का है, कोई नहीं खा पाए से ले बेस दिसत है जो बतावा कैसन दिसत है, लाले लाल मुंह में डाल जैसन देखा। कितने सुंदर दिसत है। लगभग भुंजाए गेला तो अब इकर में हमें डालब मछली के। देखा कैसे बेस कहियो खाए हाय सर, कोई नहीं हमार संगे खाए ले बा। अगर हमार संगे खाए खाए तो इनके पकाए पड़ी, हम खा ठीक, लेकिन एखन कोई ना खाए पकाए के ले सेहले हमें पकात हो होई। तो एखन हम ढक्कन चेंज कर देले ही, काहे कि ई थोड़ा बेसी खूबसूरत दिसत है सेहले। देखा ऐसन पकेला। तुम जानला एकर रंग काहेले बदल जाएला? अगर जानला तो बतावा हमको, काहे कि हम भी जानिला, लेकिन तो इनके नहीं बता, तो इन अपने से खोजा और हमके बतावा, और हम बताब सही है कि गलत। ठीक नूरू बात दिसत रे बाबा, कहिया खाब रे। देखा देखा देखा, ओ ओ ओ ओ ला ला ला, कितना सुंदर। हे भगवान, मोर पकाए खो जानोन। शादी करा मोर से। तो हम इनकर तियन बन के हो जा है रेडी और बस बाकी आहे कि बैठ के बेस से हाथ मन मुँह मन के धोई के, मुँह मन के धोई के चला खाबाई साथे साथे जुन बेस से मजा लगी होई। खाए शुरू करत ही सहले सब देखा और हम खा देखा मुरुख स्वाद मुरुख सुंदर नी खाए ही एखन खाब। तो स्वर्ग स्वर्ग लागत रे बाबा। बाड़ी सवाल हाथ धो रहले रही। बड़ी मजा लगेला रे, बड़ी मजा लगेला, बड़ी मजा लगेला। रुका एक चीज भुला गेली तो बता देवती तो इनके नींबू डाले नी भुलाबा। हे मुरुख सवाद का बताइयो। देखा ना देखा। तो हिनके हमर हाथ कर खाए के पड़ी। एड्रेस पता आप? छोड़ा मन छोड़ी के का तोरे बुझना, एगो के छोड़ के दूसर से घुमाना। आवाज सुना थे? क्या करूँ हाय, कुछ कुछ होता है। आकरा आ आ उतने देखा टाटा।